अउ या टेटकी भौजी, खेत जाथस का या? अउ कहाँ जाहूँ गा? अउ टिफिन में का साग धरे हस या? कांदा भाटा ताय गा। या भैया भला खवाए बर जान, एको दिन देवर बाबू मन ला घलो चिखा देते तोर साग ला या। अई, तोर गोसइन नइ खवावय का तोला साग गा? खवाथे फेर ओकरे छ कतेक मिठाही, एक आध दिन तहूँ खवा देते कहत रहेंव या। हमरो ल चीख लेना रे, थोर बहुत। वाह। ठोका मेरा माथा पे। साले। अउ कइसे रे डिंगरा? कइसे आहस बे? लाखड़ी खाय ल बे, गांव में। तुंहर रायपुर में नइ मिले रे? शहर में लाखड़ी होही बे, साले गदहा कतर के। गांव में होही बे, नरवा गरवा घुरवा बारी हे। कहाँ होथे बे? गांव में होथे रे साले। तुमन शहर वाले मन भारी डिंगरा होथो रे। अच्छा ये बता, तुमन रायपुर में कब के रहत रे? रायपुर पुराना बस्ती हे, तेला जानथस? हाँ। उहाँ हमर पूरा परिवार के नेरवा गड़े हे रे साले। अच्छा। हमर बाप के, ओकर बाप के, ओकर बाप के, दीदी, ओ सब पूरा पुराना रायपुर याने हमरे परिवार के। अच्छा। हाँ, ओ घड़ी चौक हमरे परिवार के बे। अच्छा। हाँ। अउ वो मुख्यमंत्री के बंगला डहर हे? हाँ, वो गोतियार मन के बे, वो हमर मन के नोहे। त ओकर नाव चघा देहो का रे? वो सब सियान मर गे, कहाँ ल चढ़िस बे? राज साख हो गे पूरा जमीन। कस रे सारे डिंगरा, सबके बड़े-बड़े बिल्डिंग देखथंव। हाँ। हाँ, फेर जतका तुमन पुराना बस्ती में रहिथो, ततका कुंदराच कुंदरा छानी वाले घर रे साले। अबे फल फूल के दुकान खोलबे, सब्जी के दुकान खोलबे, त कुंदरा में नइ खोलबे, त का बिल्डिंग में खोलबे रे साले? बात करथस, पूरा फैमिली हमर उहिचे रायपुर में। ए पप्पू, तोर भाई के नाव कहीं सुमो रखे रे? 102 में पैदा होय ना बे। 102 मतलब 2000 साल पहिली पैदा होय तोर भाई ह रे? अबे 102 वाहन, डिलीवरी वाहन, 102। अच्छा। 102 रखेन ओकर नाम। हमर भाई ह त 112 में पैदा होय हे बे। का? हैं? 112 में? हाँ। माने 2000 साल पहिली? अबे नहीं बे, सबो बर एके नंबर। हाँ। पुलिस वाहन रे। हाँ। ठेलहा बइठे रहिथे। त उही में लेग जथे रे। जनसेवा करना हूँ मला काहे बे? अच्छा। अबे, ते नया रायपुर के सुरता कर दे। हाँ। एक बार हमर ददा इतना बड़े पतंग बनाइस। हाँ, हाँ। इतना बड़े। अरे दादा रे। वहाँ ट्रक ले बड़े। अच्छा। हाँ। अरे बाप रे। अउ ओला उड़ाए बर। हाँ, हाँ। ओ रुख में चढ़ गे बर में। अच्छा। बर ले नइ अमराइस ना। हाँ, हाँ। त टावर में चढ़ गे। अरे बाप रे। ये टावर ले जब उड़ाए चालू करिस, भन, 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 भन। ये हमर ददा सुद्धा, पतंग सुद्धा, दोनों उड़ा गे। दोनों उड़ गे। अरे बाप रे, बादर में रे। हाँ। जब भड़ांग ले गिरिस। अरे दादा रे, गोड़ हाथ टूट गिस होही तोर दादा जी के, लादी पोटा छरिया गिस होही रे। नइ मरिस ना बे। कइसे रे? बूढ़ा तालाब में कूदे रहिस हे। ऐसा? घी खाए अड़बड़, उफल गे रे साले। ओसने बे, हमर दादाजी हे ना, हाँ। रायपुर में नवा नवा रेलगाड़ी नइ आइस रे? हाँ, हाँ, हाँ। हमर दादाजी ह कंडिल देखाय। कंडिल ला? हाँ। जब रोकना नइ रहय, हाँ। लाल बत्ती ल देखाय। हाँ। अउ जब रोकना रहय, त हरा बत्ती ल देखाय। हरा बत्ती ला? हाँ। अच्छा। एक दिन रेलगाड़ी अचानक आ गे। हाँ। हमर दादाजी ह कंडिल में तेल डाले ल भुला गे रहय। अरे! ओ लकर, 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 लकर कंडिल धर के गिस आघू में। हाँ। रेलगाड़ी रुकिस नहीं, सट ले निकल गे। अरे! हाँ। कुटी कुटी कट गिस होही रे। कट नहीं गे बे, हट गे। हमर दादाजी ह रेलवाही से हट गे अउ बला टल गे। साले नहीं तो। अबे, हमर दादा, हाँ। हमर दादा के दादा, हाँ। तेकर नाना, हाँ। अंग्रेज जमाना में, हाँ। नया रायपुर में, हाँ। मिस्त्री रहय। राजमिस्त्री? राजमिस्त्री रहे रे साले, नेताजी होटल में आलू गुंडा बनाय बे। अच्छा, हाँ, हाँ। गुंडा वाले मिस्त्री बे। अच्छा। हाँ। हाँ। अरे बाप रे, अंग्रेज मन ल दिस एक प्लेट। काला? आलू गुंडा ला बे। हाँ, हाँ, हाँ। ओमन ला सोचे ल पर गे कि आलू कते रहले खुसरिस साले हा। अइसे रहे बे किडनी के कमाल ओकर। आज से 2000 साल पहिली हाँ। हमर दादा के दादा, दादा के दादा, दादा के दादा हा हाँ। अंग्रेज मन के ड्राइवर रिहिस बे। अंग्रेज मन के ड्राइवर रिहिस कथस, कहाँ ओ पइत मोटर गाड़ी रिहिस रे साले? अबे बइला गाड़ी के ड्राइवरी करे ना रे। बइला गाड़ी ल कहाँ चलाय रिहिस बे? अरे बइला, टांगा गाड़ी रे। हाँ, टांगा। अंग्रेज मन के। अरे वाह। अबे, जब पहली बार जब छत्तीसगढ़ी फिल्म बनिस, हाँ, हाँ। घर दुआर, हाँ, हाँ। त ओमे हीरोइन के बइला गाड़ी के ड्राइवर कोन रिहिस जानथस? कोन रिहिस हे? हमर बबा। अच्छा। हाँ? अच्छा। जब गाना चालू होइस ना, कहि देबे वो का गाना हे वो? सुन सुन मोर मउहा पानी के संगवारी रे। हाँ। तब वो गाना ल जब गइस नी हीरोइन, हाँ, हाँ। त लोग जब देखे ना, समझ नहीं आय कि हमर बबा ल देख के गाथे, ते हीरो ल देख के गाथे। हमू मन फिल्मी परिवार के अन बे। हैं? हाँ, जब शोले फिल्म बनिस ना, हाँ। त बीरू के पार्ट बर नहीं, हाँ। हमर बबा ल किहिस। अरे? तिही कर, तिही कर, तिही कर कहिके। हाँ। हमर बबा किहिस मैं नहीं करंव, हाँ। मोला थरहा लगाय बर हे। अरे? हाँ, त हमर बबा के छोड़े पार्ट ल धर्मेंद्र करिस। अच्छा? हाँ। हाँ। बीरू के पार्ट ल रे। हाँ, हाँ, हाँ। अउ तहाने हेमा मालिनी सन सेटिंग होगे धर्मेंद्र के। हाँ। अउ कहूँ हमर बबा करतिस ना बीरू के पार्ट ला, हाँ। त हेमा मालिनी ह आज हमर दादी होतिस। अरे बाप रे! हाँ। अरे हेमा मालिनी के परिवार के हो जाते तो यार। फेर आज भी ना, हाँ। हमन बॉलीवुड परिवार से जुड़े छन। अरे वाह! कटरीना कैफ ल जानथस रे? हाँ। हैं? हाँ। काकर सन बिहाव करे हे? काकर सन करे? हमर सगा सन। अरे? हाँ। का नाम हे? मोर का नाम हे? हेमलाल कौशल। अउ काकर सन बिहाव करे हे? विक्की कौशल। अच्छा। त हमर भाई बहू नहीं होइस का बे? अरे यार, मजा आ गे यार तोर से मिलके। हाँ, गांव में ही सुख शांति हे यार। हाँ, हाँ, हाँ। मोर ड्यूटी जाना हे यार। अच्छा। हाँ, मैं निकलत हूँ। ठीक, ठीक, ठीक। साले सहरिया आय, हमन ला गांव वाले मन ला तो एकदम कोदू भूंदू समझथे। जानो मानो कहीं नहीं आय हमन ला। अबे साले, तुहन ले ज्यादा होशियार हन रे, सहरिया हो। ठीक हे रे पप्पू, अउ आबे बे।